हाँ त जी, सेवा जोहार, स्वागत हे संगवारी हो। हमन ला सुबह सुबह जानकारी मिलिस कि एक जगह सांप दिखे गे। जैसे ही हमन ला जानकारी मिलिस, हमन निकल जाथन वहाँ जाए बर, जहाँ पे सांप दिखे रहिस हे। वहाँ जाए के बाद हमन ला पता चलथे कि सांप रहिस हे नॉन वेनेमस, मतलब विषहीन सांप, जेकर से जन धन के हानि नहीं होवय। आसपास के मन ला जानकारी देते हुए सुरक्षित रेस्क्यू करे के बाद हमन निकल जाथन सांप ला रिलीज करे बर। जेन टाइम में हमन सांप ला रिलीज करत रहेन, उही टाइम हमन ला फोन आथे कि एक जगह एक मादा स्वान के तबीयत बहुत ज़्यादा खराब है। अब हमन निकल जाथन वहाँ पे भी। वहाँ जाए के बाद हमन ला पता चलथे कि ए बिचारी ह पार्वो वायरस से संक्रमित हो गए है। वेटनरी डॉक्टर से बात करे के बाद एकर इलाज ला शुरू कर दिया जाथे और 3 दिन इलाज करे के बाद चौथा दिन बिचारी के सांस ह थम जाथे। हमन अपन तरफ से तो पूरा कोशिश करे रहेन और साथ ही एकर आसपास बहुत छोटे छोटे बच्चा रहिस, तेकर जानकारी देते हुए, ओला सुरक्षित रखे के जानकारी देते हुए हमन निकल जाथन अपन घर के ओर। घर जाए के बाद फिर हमन तैयार वैयार होके, नहा धो के निकल जाथन अपन ड्यूटी बर। और ड्यूटी पहुँचे के बाद फिर यही बीच में एक आ जाथे लेबर केस, जिहाँ एक झी मस्त सुंदर से नान कन लइका के जन्म हो जाथे। अपन ड्यूटी खत्म करे के बाद फिर मैं आ जाता हूँ अपन घर। और घर आता हूँ तो मोला पता चलथे कि 2-3 साल के पहले हमन एक शिव नाम के लइका ला रेस्क्यू करे रहेन। ओ लइका के एक आँखी नहीं दिखय और ओ कहीं जाके गुम गे रहिस हे। रात भर खोजे के बाद फिर काफ़ी टाइम के बाद ओ लइका ह मिल जाथे। त संगवारी हो, अइसने ही जीव सेवा से रिलेटेड वीडियो देखे बर आप मन हमन से जुड़ सकत हा। जय श्री राम, जय श्री महाकाल, सेवा जोहार संगवारी हो।